नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बनी। केहू के ज्यादा सताई मत, दिल केहू के दुखाई मत। बुजुर्ग के इज्जत करे के सीखी, ताकत अपन आजमाई मत। ऊपर वाला के लाठी में आवाज ना होला, यही से ढेर ज्यादा उतराई मत। जितना बा उतने में खुश रही, दोसर के धन देख के आपन बीपी बढ़ाई मत। इज्जत के थाती बचा के रखी, सेतिहे में इज्जत के नाव डुबाई मत। जौन पेड़ सिंचाई से फले न फूले, ओइसन पेड़ आंगन में उगाई मत। जौन बोआई तौने काटे के पड़ी, बाद में रौरा पछताई मत। गलती सही होत रहेला आदमी से, फालतू के ओखर में धान कुटवाई मत। आदमी के जन्म किस्मत से मिलेला, व्यर्थ में जिंदगी गवाई मत। समय बीत गईल बा, दोबारा न लौटी। झूठ मूठ के करेजा बिहराई मत। नमक मरिचा मसाला के बाजार में जखम आपन देखाई मत। निमन बाउर तो प्राकृतिक के देन ह, स्वीकार करी। आदमी के देख के ढेर उकाई मत। माटी के देह बा माटी में मिल जाई, माटी के कीमत माटी से बतलाई मत। जीवन भर में जवन करे के बा करी, बाद में माथा अपन पिटवाई मत। प्रेमी में मोहब्बत के कुआं भरल बा, एगो निहोरा बा रौड़ा ओमे जहर मिलाई मत। एगो निहोरा बा रौड़ा ओमे जहर मिलाई मत। नमस्कार प्रणाम। ई कविता कैसन लागल कमेंट में बताई लोग। रोलों के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता हम पर उसे कोशिश करें। धन्यवाद प्रणाम। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।